नशे फ़िरोज़ अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर GD अॻवान ग़ुलाम मुर्तज़ा जतोई संदसि भाउ मसरूर जतोई जे मोरो ऐं दादू में दाख़िल 5 केसनि जी ॿुधणी ATC कोर्ट जे जज न हुअण सबबि अदालत पारां मुलतवी कई वई, जिन मां 3 केसनि जी ॿुधणी 14 नवंबर ऐं 2 केसनि जी ॿुधणी 19 नवंबर ते रखी वई। कोर्ट खां ॿाहिरियां मीडिया सां ॻाल्हाईंदे अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा जतोई चयो त मूं केतिरा ई भेरा चयो आहे त हिन मुल्क में कंहिं सां बि कुझु बि थी सघे थो। हिते को बि महफ़ूज़ न आहे। अमन अमान जी सूरत हाल इंतहाई ख़राबु आहे। पोइ भले उहो MNA हुजे, वज़ीर हुजे, ख़ान हुजे, ॿाहिरि हुजे, क़बाइली सरदार हुजे, सभु ग़ैर महफ़ूज़ आहिनि। मुर्तज़ा जतोई वधीक चयो त मूं ते कूड़ा इल्ज़ाम लॻाया विया आहिनि, पर 2 सालनि खां मूं ते कॾहिं बि साइकिल चोर त कॾहिं बकरी चोर त कॾहिं पुलिस सां मुक़ाबले में मुलविस ज़ाहिर कयो वियो आहे। को बि माण्हू कंहिं ते बि केस दाख़िल करे सघे थो। सियासत खे ज़ाती दुश्मनी में न बदिलाइजे। हुन चयो त मां MNA सुकार बीहण वटि सिर्फ़ु सियासी रवादारी जे बुनियाद ते वियो हुयसि। हाजी रहमतुल्लाह बीहण सां असांजे वॾनि जो पुराणो तालुक़ रहियो आहे ऐं असां पिणु समाजी लाॻापा रखण वारा माण्हू आहियूं। मुर्तज़ा जतोई जो चवणु हो त असां ते दाख़िल कयल 2 कूड़नि केसनि जो ख़ात्मो थी चुको आहे। बाक़ी जेके केस रहिया आहिनि उहे बि कूड़ा आहिनि ऐं जल्द ख़तमु थी वेंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।